सूट तो जमा जोर के ल्याए। हाँ, कति बढ़िया आ गए है ना। होली पर धोकण जावांगे ना, आपां आपां दिखांगे। तो सूट इतने बढ़िया, आपां ने दिखेंगे। और ये, सुन। आ जा। न्यू तो आपां तावले आ गए बाजार में तै ना। ए तावले के आ गए, घर का काम भी तो दिखे सै, चाल तावले तावले। माँ। हाँ, हाँ। ले झाड़ू तो मैं तो दे दे, मैं काढ दूंगी। आ गई मैं। मैं काढ लूंगी, था बाहर रही होगी। ओए, इस एक के थैली में क्यों ले आई सो? एक एक सूट लेके आए हम हमारे दोनों का। बावली बेटी, जाई जो एक एक सूट ले आई, एक आधा और ले आंदी, पीसे तो दिए थे थारे तई। माँ, एक एक सूट बहुत सै, अर म्हारे धोरै के सूटां की कमी सै, क्यों फालतू का खर्चा करना? अर ये तो नू ले आए, त्योहार आण लाग रहा सै। और के माँ, बेबे सही कहण लाग रही है। अर मैं तो नू कहूँ माँ, एक तेरा और ले आंदे। रहण दे, मेरे पे भी घणे सै। थम थारा ल्याओ, फिर मेरा भी ल्याओ सो। इतना घातण हो जा, मेरे तो समझ में ना आवे, अच्छा। कौन सा पहरूं? हम तो त्योहार पर नए सूट पहरांगे, म्हारी सासू पुराणे। नू के अच्छा लगेगा बेबे? दुनिया के कहेगी, अक देख बहू आप तो सिंगर रही सै और सासू ने पुराणे सूट पहरा रही सै। देख ले। धर राखे मन्ने नए, मन्ने बेरा सै, थम नू कहोगी, अक माँ पुराणा पहर रही सै। मामा के धर थे वे धर राखे के। और? देख ले, सिमा लियो मेरे माँ ने। तो सिमा लिए, थम फिर आड़ै और त्योहार का दिन नू कर माँ, तू भी नया सूट पहर, फिर कित्ते पहरूं? ए माँ, ठीक सै, सासू बहू चालदी सुथरी लागांगी, सोणा पहरांगी तो। बेटी, ओढ़ण पहरण के दिन तो थारे सै, म्हारा के सै? क्यों माँ, तेरे दिन क्यां तै कोनी? पहला तो इसा पहरया होगा, इब बहू आ री पहराण आली तो पहर लिया कर। इब बहू आ री ना, तो नए लत्ते रोज पहरन तो शर्म भी आवे। लुगाई नू कह दे हैं, बुढ़ापा में घणी गिरकाण लागी। ए माँ, किमे कोनी, पहर लिया कर तू। अरे लुगाइयां का तो काम है कहण का है, उनकी क्यों सोचे माँ इतनी? बेटी, समाज में रहणा, सोचणी तो सारी पड़े है। तेरे बहू बेटा के नाम के पहरा कर तू। चल ठीक सै। सारे नाम तो तोड़ पहरूं। तू एक काम कर, ये सूट दिखा दे माँ ने, मैं झाड़ू काढ के आऊं। ना, मैं काढ आजा माँ, मैं काढ दूंगी, मैं काढ। आजा माँ। हे भगवान, मानो कोनी। अरे उरा आ एक बार। हाँ, के कहो? वो भाजम भाज रही जा। तो के करूं? कि मैं काम करवाती हूँ बहुआं ने भीतर। एक बात बता, दो दो बहू आ रही है घर में, ये भी तेरे जिम्मेवारी है काम करण की? स्याणा, जिंदा जी जिम्मेवारी तो न्यू चालेंगी, अर बुढ़ापा में रोटी खाणी सै, काम कर दे, सुथरे लागां। हाँ, ले थोड़ा बहुत डिगा दे, मैं न्यू कोनी कहंदा, जम्मा तू खाट के ऊपर बैठ जा। तो खाट पर बैठण का मेरा भी जी ना करे, क्यों मन्ने जकना पड़े ठाली ने, काम करण की आदत सै। बहू नाटे जा, हम ना करया कर काम, हम कर ल्यांगे, फिर भी मैं हांडदा फिरदा ठीक रहो माणस। तो घेर का तू कर लिया कर, घर का बहू कर लेंगे। घेर में भी सेती जा सै, मधु करण कोन दे काम, न्यू कहेगी माँ चालूंगी, माँ एकली बना दो, तेरे पे गोबर के तासले उठर, क्यों गेरेगी गोबर? तड़कै लुगाई हमने थूकेंगी, अक सासू पे काम करवावां सै। छोड़ो इस बात ने, तो थाम ही के कहो थे? बात उनकी भी सही है, ठीक है, उनने भी समाज में रहणा है और देखे हैं संस्कार वाले ही हो दोनों बहू, मैं न्यू कहूँ था। हाँ। और रामफल के छोरे का रिश्ता करवाऊँ हूँ। स्याणा, थम भी क्यां में पार फंसाण लाग रहे सो, न्यू बता। क्यों? क्यों के? न्यू कहा करे हैं, बिचौला है ना, करवाओ तो भला ए काम सै, फिर अच्छा हो जा तो बिचौला ने कोई पूछे कोनी, और जै हो जा न्याऊ तो सारा भांडा बिचौला का ही सिर फुट्या करे सै। सोच समझ के बात करियो या। एक बात सै, तेरी या सोच कद बदलेगी? और फिर रिश्ता करवाणिया होणा चाहिए। स्याणा, जो थम सोचण लाग रहे ना, वो टाइम कोनी रह रहा इब। जमाना तो कोनी, मानूं इस बात ने। फिर जब कोई सीध पाधर ना ही करेगा तो रिश्ते होंगे किस तरह? स्याणा, ये यूं है, ये रिश्ते कराणे करूणे 5-4 साल की बात सै, पाछे तो कोई किसे ना जाणे। नू समझ ले, नू लेके भाज जांगे, जणू अड़े थे ए कोन्या। अरे अपणा तो ये कर्म है, करके देख ल्यां, हैं? या बात तो ले सही, सब आप आपका कर्म कमाओ सै। फिर एक बात कहूँ, अपणे तो शुक्र है या औलाद सपूती सै, हैं? और थारे कहे में चाले सै, ना तो लोगां के देखां सां, बालक स्यामी बोले माँ बाप के, बोलण भी ना देते। ये अपने संस्कार बोल रहे हैं इनमें, ठीक है? और संस्कार, जिस माँ बाप में संस्कार होंगे ना, उसी औलाद ने मिलेंगे। स्याणा, इसा कोई माँ बाप कोनी जो को बालक ने गलत शिक्षा देगा। सब न्यू सोचे है, म्हारे बालक भले कहवावें, अच्छे कहवावें, म्हारी भी शान रह जा। नी, मन्ने नू बताओ, शर्म बेच खाई के कती ए? के हो गया? इस खाट ने भरवा क्यां तै ना लेंदे? ये सळी देखे क्यूकर चालण लाग रही है। भाई, लुगाई कसूता काम सै तेरा। क्यों? अरे यार, तन्ने नू बेरा अक संडे संडे मिला है, उस दिन घर के काम हो जाए है। अब फिर तो ये बात करण लाग गी। तो थमने नू बेरा मैं संडे की कितनी बाट देखूं, अगर अपना एक आधा काम करवाऊंगी। तो पर नहीं। इसके की दिक्कत है भाई, खाट के बताइए मन्ने एक बार, देखिए। देखिए, किस तरह हालण लाग रही सूं मैं। हालण दे, नू तो हाले तो बढ़िया है। और तेरे बोझ में तो टूट भी जाएगी। हाँ, मैं नहीं लेटा करता इस पे। जब तो इसी कर दी तो लेट लेट के। ठीक सै भाई, मैं मोटा हो गया, यो भी कोनी तार पचता। नू मोटा होए का के फायदा, गात में भी तो होणा चाहिए जी। क्यों जी, क्यों कोनी? फूलदा ए फूलदा जा सै, देख, जेद लिकड़न लग गया। शर्त मार, देखी, इब दिखाऊं तन्ने, जी आड़े तै ठा के फेंकूं, उस परली दीवार पर नहीं लग जा, गारंटी। ये काम आवां सै। ये काम आवां सै। देख, मजाक की तो सौ बात सै, इन्हें भर ले। भूंडी लागूं भी टूटे हुई चीज। अरे भर लेंगे, कह दूंगा मैं बाबू ने, ल्या दूंगा जेवड़ी, भर लेंगे। हाँ। पुरानी सै। अरे कदे मत टूट गई ना, तो अपने चोट लाग जाएगी। तू न्यू बता मने। उठे गई थी प्लाट कानी? प्लाट कानी, हाँ, गई थी, करके आई थी। मूली माली? मूली कड़े ए लागी सै। कसूता काम है भाई। छोटी छोटी है, इबे कोनी, वो ही ना। मैं तो अपना मन नहीं थी, तो सरला चाची के तो ले आती। यार, परामठे परूमठे खा लें। जब थमने परामठे खाणी है, तो बाजार में बहुत मूली मिले है, उड़े तै ले आओ। मैं ना लेऊं किसी का मांग के। यार, बाजार आली इसी पावे है, खेतां में मूली आउन का मजा अलग होगा यार। बाजार में के ऊपर ताका पड़ा है, वे भी खेत में लागदी होंगी किसी के, तोड़ के लेण देंगे उनने भी पाड़ के। ठीक है जी, ठीक है, गलती होगी मेरे पे, मैंने थारे तै कह दी। बेतुकी बात ना करया करो, ढंग की बात करया करो कोई। ढंग की बात कर लूं, बाजार में ले चलूं तन्ने, धोती दवा ले चल ने। हाँ, हाँ, ले चल ने, देख। कितनी कोनी जाऊं मैं, ले आई माँ ने सूट दवा दिया म्हारे ती एक एक दोनुआं ती, होली का नाम का। अच्छा। या बात है के? और एक नंबर का सूट लेके आई, इसी सोहनी लागूंगी चालती, धोक मारण जाऊंगी ना होली की। सोहनी तो सही, जद मेर आ रही है। बस ये बात मरवा लो। और के, सही कहूँ। रोटी राटी खा लो इब। अब किते जाण का प्लान है सिंगर रे? जाने की सोचूं था यार मैं। कड़े? एक बार उठे जाके आना था एक बार राजवीर के। फोन आया था उसका बाबू का। और बेटा एक बार आज ये वो उसकी बेबे बाबे का ब्याह करया था, वो फिर पंगा हो गया होगा किमे। करड़े काम हो रहे हैं, बता। छोरियां ने दो दिन जाए कोनी होंदे सासरा में, जांदे खुंड बजा ले हैं। अरे छोरी की गलती है, आजकल छोरा वाले भी कम कोनी। ना करदी होगी काम कुम, वा छोरी आड़े भी ना करया करदी पहला, उसकी माँ रोई जाया करदी सारी हाण, एकली दुखी रहा करदी वा। मेरा नहीं, पंचायत होगी जब बेरा पाटा है, न्यू तो आपां किसने के कहा जा, ना छोरी ने गलत कह सकते, ना रिश्तेदार ने गलत कह सकते, समझे है? भाई, आपां भी तो रहां, हाँ, अपने बीच में किमे बात हो जाए तो अपने बीच में रहनी चाहिए। तू तेरे घर ने फोन कर दे तो गलत बात है ना वा। बताऊं, अगर लोग लुगाई के बीच में बात रहेगी ना, तो कदे भी रिश्ता कोनी टूटेगा। और जब आए बात उसके घर के आगे चली जा, फिर तो दुनिया ही तमाशा देखा करे। तो आजकल समझदार क्यों, कोई किमे कहेगा, कोई किमे कहेगा। देख, इन्हें छाती पर खड़ी कर गया, नू नी पीछे ना कर दूं। एक आधी बार नू कह दूं ना, अक म्हारा गाम ले जा ना, मन्ने टाइम कोनी, वो इस बुआना आड़े खड़ी राखे सै, नू नी आड़े कोला सफाई हो जावे। कोई या तो इस धूतू ने बंद कर लिया करे। हैं? पो, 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 पो। तन्ने या खास है? खावे सै। खावे ये सै। जब टाइम पे काम ना आंदी तो इसका के करूं मैं? के सुख इसका? टाइम ना या बता, या धार दे है, अक या खड़ू कह दे है। टाइम पे काम ना आंदी। वो तो तन्ने बेरा के देवे सै या। मेरे तो किमे काम ना आंदी। क्यों? क्यों के? अरे मन्ने कह लिया कि म्हारा घर ना फिटवा लिया, तेरे पे वो काम ना होंदा। वो मेरी सासू की लुगाई, थारा घर ना, तू चार दिन पहले तो गई थी, अर फेर सिंगड़ होगी। कै दिन पहला गई थी? महीना हो गया पूरा। चार दिन पहला। तेरा तो महीना भी तावड़ा हो जा सै। ठीक है, म्हारी मिनट हो जी, तेरा घंटा हो ले सै। फिर क्या सुख सै इसका? बेच दे सुसरी ने। एक बात बताऊं, इस टाइम के मैं नहीं कह देगी, हाँ, ये सुसरी बेच दे। मन्ने दे दे फांसी, इसे ना कहने दे तो किमे। तू चाहवे के, वा बता दे ना। मैं म्हारा घर ना जाऊंगी, चाहे तो इसकी चाबी दे दे, मैं ड्राइवर और किसे ने ले जाऊंगी, और ना बस वो तेरी सै। डट जा ड्राइवर। एक काम कर, फिर खसम ने भी और नहीं ले जा तू। ड्राइवर, ड्राइवर तो सदा आएगी। कुछ घणा ही नहीं बोल गया। और जब नुए रह गया ना, you time भी तोड़ा आया होगा, टेंशन ना लेवे। अरे मैं तो मजाक करूं था यार, तू जमाए बेरा कोनी, तेरी तो जमा सुई लाल मचा ले है। एक बात बताऊं, रोज की रोज उठा अच्छा कोनी, खर्चा उनके भी लागे है। खर्चा लागे है, छोरी कोनी उनकी, और खर्चा कौन लगाओगा? अरे तो छोरी तो अपना भी सै कि रोज आई के बैठे अड़े, और तू ने तीसरे दिन ठावे झोले ने और म्हारे घर ने, ठावे झोले ने म्हारे घर ने। अरे मैं न्यू कहूं सूं, सब के ना माटी के चूल्हे सै। ना, म्हारा माटी का कोनी। हाँ, थारे तो लोह का बनवा रखा है ना। दो दो भाई सै मेरे। फिर दो दो भाई सै तो। अरे एक बाहण सूं उनकी, दूबर कोनी उन पे। फिर तू मानना कोनी है? कोन मानदी, घर ना जाऊंगी। और हटा के दिखाइए, जो सफाई रह रही ना, और जो घर का काम रह रहा, एकला करेगा ना, जब बेरा लागेगा तने। लुगाई न्यू कहूँ हूँ, समझा कर, अपना घर अपना ही हो है, चाहे उसे थोड़ा हो, चाहे घणा हो। फिर वो भी मेरा सै, वो कोई पराया कोनी, ब्याह दी तो उन्हें के हो गया? अरे है तो मेरा ही। अरे तू ब्याह दी ना, एक बार रिश्तेदार हो गए। रिश्तेदार होंगे तेरे। ठीक सै, मेरे तो माँ बाबू सै और भाई सै मेरे उड़े। मानना चाहते कोनी। कोन मानदी? और जांगी, हटा के दिखाइए। हटा के दिखाइए, दिखाइए, दिखाइए करण लाग रही। बेरा कोनी किस मथन की लुगाई है, किसे ढाल भी कोनी इसका समझ मानदी। और मैं न्यू सोचूं हूँ, रे रहण दे, रे रहण दे, घणी समझा ली ना, कोई ना कोई चार दड़ाक धरूंगा, इसका समझ में आ जाएगी। देख कितनी बार होगी, आग सै कोनी लिया। सोनू। ल्याऊं बाबू। हाथ बढ़वाना जरूरी है, टेक दे इसको। कच्ची थी। वो तो ठीक सै। एक बात बता। हाँ अब्बू। हांडी हांडी अर इस फोन तै काम चल जा के? तो कित जाऊं बाबू, बता? अरे कोई काम धंधा देख ले। खेती करण लाग रहा बाबू। एकली खेती तै काम कोनी चालै। अरे और किमे नहीं तो उस बड्डे भाई नै देख के कर ले। तो बाबू एक बात बता, खेती कौन संभालेगा फिर? मैं भी नौकरी लाग गया तो? अरे तू नौकरी तो लाग, खेती तो बांटण दे देंगे, हिस्सन दे देंगे। बाबू, मेरे पै कोनी और नौकरी नाकरी। के बनेगा भाई तेरे तो? तू नू बता, शुरू तै खेती करदा आऊं हूँ मैं। अरे तो तेरे के लिखत में हो रही है खेती आली, वो देखे ना, बडला कोनी करदा विक्की, करे खेती? तो बाबू, हैं? मेरे तै एक बात रुपये ले आवा है वो। तो मेरे तै घणा पढ़ रहा है। नू भी देख ले, मैं 10वीं कर रहा, 10वीं आला नै कौन नौकरी देगा? देंगे इसी 10-12 हजार की। तो प्राइवेट कंपनी देख ले। तो 10-12 हजार तै ऊपर ना दे। 10-12 थोड़े कोनी होंदे, बाहर का जद 2000 आवें ना, वो भी रड़दम रड़्या करें। 10-12 हजार खातर बाबू किसे की डांट कोनी सुनी जा। काम घणा लेंगे, काम घणे, पीसे थोड़े। मैं तो कोई अपना ही बिजनेस करूंगा बाबू। अपना बिजनेस में जरूर तू वो पार तार देगा। के बात है, अपना अड्डा पे दुकान कोनी, कपड़े की दुकान करवा दे मेरी। अरे तू उसमें भी पैर गेरता कोनी लागता, दुकान तो करवा द्यां तेरी। मेरी सुन बाबू, अपना लवा धोरै शहर भ्याणी लागे है, भ्याणी चाहे सारी दुनिया, 5-4 लाख रुपये लागेंगे, मेरा शोरूम खुलवा दे। तो है ना, वो 5-4 लाख लागेंगे ना, उन रेत में मिलावंदा लागे है। अरे मन्ने तेरी नीत में ही खोट लागे है। तो बाबू ना चालते दिखेगा तो उल्टा दे देंगे सामान, तैं भी उल्टी बात लाग रहा करण, शुरू में रोणा गेरे। ठीक सै, तेरी या सलाह है ना, तो विक्की तै मैं सलाह कर लूंगा, हाँ, पूछ लूंगा। ठीक है? ठीक सै। लेकिन न्यू है, इन खुड्डां में रोलण की जरूरत कोनी, किमे न किमे धंधा और देख। ठीक सै बाबू, अरे मैं नू कहूँ था, दवाई दुवाई चल रही है, खत्म हो रही तेरी? दवाई तो बच रही है 2-4 दिन की और। फिर बाबू, हुक्कन नाट रहा डॉक्टर है। तो मैं के लगातार थोड़ी पीऊँ हूँ, 1-2 दिन में पीऊँ हूँ। इब रोटी खाई है? रोटी तो खाई थी, थोड़ी देर होई जी दे। फिर? रोटी खा के ये तो भरवाया है यो। ठीक सै बाबू। और घर ना बड़ जाया करे, ठीक है? घर ना बाबू, खेत में जा रहा था, मैं किते बाहर था। जाओ चाहे गाम में, कहेगा नहीं खेत में जा रहा था। देख, यो हमने चरावा है। कोना सूखे ही बतो, इतना घाम पड़ा फिर भी सूखण नहीं दे रहे। हाय बेबे, ठीक सै? ए ठीक सूं टीना, तू तेरी बता। मैं भी ठीक सूं। और तो बस तैयारी चल रही है त्योहार की? बढ़िया चाल रही सै बेबे, मेरी सासू ने तो म्हारे ती एक एक सूट दे दिया। अच्छा। और तेरी सासू ने ना दिया के? मेरी सासू ने तो ना दिया इब्बे। ए अकड़ा तो देती, कंजूस लुगाई सै। और मेरे का तो बेरा है, ये म्हारा घर तारे है, वे सिमवाऊंगी मैं तो। फिर घर तक के तू भुंडे ले आओ, बावली सोहने सूट ले आओ सै सिमवा लिए। वा बात कोई नहीं, पर मेरी सासू का भी तो फर्ज बने है। फर्ज तो बने सै बेबे, बहू तो देवे त्योहार के ऊपर है। और? अरे बे, के इतनी पुरानी होगी बेबे आपां। देख ले। अच्छा, नू बता, ढाल बुड़क पाथ लिए? हाँ, हमने तो पाथ लिए, थमने? आज ही पाथूंगी। 10 एक दिन पड़े सैं, सूख जाएंगे। हाँ, 10 एक दिन में तो सूख जाएंगे। मैं नू कहूँ थी, ये गोसे सूखण ना दे रहे। क्यों? के बेरा? हाँ, दे जमाए गिल्ले हैं। आले पड़े सैं जमाए। 2 दिन बारिश आई थी ना, उस वजह से। हाँ। थमने ढके ना होंगे। आई, कितने आग ना ढकूं, देखिए, पूरा बंटवाड़ा धरया साड़े तो। हाँ, या बात भी है। अच्छा, और बता, किस तरह आई तू? बस मैं तो उरे तै जाऊं थी बाहर गली में तै, और मन्ने तू बैठी दिखगी तो मैं खा ले, मैं ले लूं। फिर घरां चक्कर मार लिया कर बावली एक आधा, जमाए ना आंदी तो तू। ए, आऊंगी घरां भी, तन्ने बेरा ना मेरी सासू इसी ए है, लिकड़ने ना देवे किते भी। ए, या बात तो तू ठीक ए कह सै, अड़ खाइए बहुत सै वा लुगाई तो। तेरी मौज हो रही है बावली, माँ बरगी सासू मिलगी तन्ने तो। ना, सही कह सै बेबे, पाछले जन्म में जरूर कोई बढ़िया कर्म करे होंगे, जब तो माँ बरगी सासू मिलगी। और मैं के बेरा के भुंडे कर्म करके उतरी, मन्ने तो इसी बेकार सासू मिली है। कोई बात ना बेबे, सासू तो कहा करे ना, कोई न्याऊ हो जा, कोई अच्छी हो जा, भुगतनी तो पड़े ही करे। और या बात तो है, कोई ना, वो आपका कर्म करे है, मैं मेरा करूँ। बस, फल की चिंता ना कर, परमात्मा सब देखण लाग रहा है। और मैं नू कहूँ थी, बिटोड़ा धरवा देगी के एक दिन, देख आधा एक तो धर दिया। धरवा और सच्ची, 2-3 दिन गोबर है ना, म्हारा आड़े गेर दिए ना, वो करूंगी ना। अच्छा, ठीक सै, गेर जाऊंगी, वो भी डगले पाथ दी होगी तू। हाँ। ठीक सै, मैं गेर जाऊंगी, कोई दिक्कत ना है। अबे बिटोड़ा धरवा दिए ना, ऊपर ला हिस्सा भी एक बार। या के बात कही, ले बारी बे धरवा दूंगी। चल आ जाते, थोड़े बहुत गोसे लगा लेंगे। और चल। आ जा। धोले लत्ते पहन का इधर। उषा। राम राम माँ। राम राम बेटा। ठीक सै? ठीक सूं मैं तो। के बात है, तू भी किमे तावली आगी? ए माँ, मेरा जी कोन लाग्या। मैं मेरी माँ बिना, मखा, मैं फेट के आऊँ जाकर ना। अच्छा, ब्याह पाछा है ना, पीहर का लालसा छोड़ दिया करें, थोड़ा ही रखा करें, घर बसाया करें बेटी सुथरी ढाल। क्या था माँ, आ नहीं सकती के मैं? आ सकै, तेरा घर सै। राम राम भाभी। ठीक सै? ठीक सो। तू भी ठीक सै के? ठीक सूं मैं भी, किमे तावला चक्कर मार लिया। ए भाभी, थारा बिना जी कोनी लाग्या मेरा, ज्यां तै आगी मैं तो। चलो बढ़िया बात है, आंदी रहा कर, बढ़िया है ना माँ? और के, देखे मेरी भाभी कितनी राजी हुई देख के ना मन्ने। न्यू कह आंदी रहा कर, न्यू कोनी कह अक घर बसा ले सुथरी ढाल। आए माँ, घर तो बसे रहा है। तो या के माँ घर उजाड़ के आई सै, राजी सलाम आई सै। और के? मैं तो माँ सूं, इसने शिक्षा देऊं हूँ और मजाक करूँ हूँ। या देख मुंह क्यूकर बना लिया। ना माँ, मैं फिर एकली क्यां तै आवै थी, बटेऊ ने भी गैल ल्या कर। ए भाभी, उसका कड़ै नाम लेवै है, वो मन्ने भी नहीं आणे देवै था, वो तो कड़ै आवै था। आए, तन्ने आणे नहीं देवै था, तो ऊपर तै होके तो नहीं आई तू? ए भाभी, ऊपर तै होके क्यों आऊं थी? राजी सलाह भेजी हूँ, जब आई सूं मैं तो। फिर तो ठीक सै, राजी सलाह तो शोभा है ना माँ, लड़ाई करके ना आइए, न्यू घर उजड़ जाया करे। ठीक है बेटी, या बात। दे मन्ने भी बातां में लगा ली, चाय बना दी तेरे खातर। सही है भाभी, थोड़ा पाणी गरम कर लेगी पहला। गरम पाणी पीओगी? हाँ, मेरा तेल सा झड़ गया बस माई होने। फिर गरम पाणी तै के तेल ठीक हो जाएगा बावली? उल्टी और लाग जाएगी खामखा ने। ठीक सै ना माँ, वो जो भीतर की गंदगी है वो लिकड़ जाएगी बाहर ने। ओ तेरी। ठीक सै। मेरा बाबू कित जा रहा है? तेरा बाबू तो बाहर ने जा रहा है। अच्छा माँ, और भाई अर? तेरा भाई अर भी तन्ने बेरा आप आप काम जा रहे हैं। घर ने तो हम ही सां सासू बहू। सही है। बता, रुकेगी कोई दिन तू? हाय माँ, क्यां तै रोक के राजी कोनी के, उल्टे चली जाऊं। ए बेबे, गुस्सा ना हो, मैं तो पूछूं सूं, तू जमाए जी ना जैसे। मजाक करूं हूँ माँ मैं। एक बात बता, तू मेरी ना ओटे तो बटेऊ की बातां ओट लेंदी होगी के? नहीं माँ, थारी कद कोनी ओटी। तो कहंदे जमाए झुंझळ आ जा सै तन्ने तो। बेटी, इस बहाने थोड़ा सा बदल ले। ठीक सै माँ, बदल लूंगी। ले, मैं चाय पाणी पी लूं। हाँ, तो पी लिए। राम राम भाई। राम राम। कद आई? आके तो बैठी हूँ, बैग भी आड़े धरी मैं तो इब्बे। तो फोन फान भी कोनी करे तन्ने, सीधी आ गई। थम फोन ठाओ सो के, अड्डा पै तै करण लागी थी अक भाई मन्ने ले जाओ आके ने। कसूत साइलेंट पड़ा है, बेरा ही कोनी पाटा। देख, फिर गलती मेरी बतावै। फिर के बात हो, के अड्डा दूर सै? मैं तो कद्दे कहूँ मन्ने बिठा ल्याओ। कोनी, अड्डा की बात कोनी, घर तै अकेली आई है ना बटेऊ आया, जब कहूँ था मैं घर तै ले आंदे जाके अपना आप है। फिर के हो गया भाई, गाम मेरा, घर मेरा, मैं आपे आ जाऊंगी। काम सै। वो तो ससुराल सै मेरी। फिर न्यू कह गाम मेरा। इसने बेरा कोनी भाई, कद अक्कल आओगी, न्यू ये बात कर दी होगी। मोटा दिमाग सै मोटा, कौन समझाओ इन्हें या बात? देख ली। ये वैसे मन मन में गाली बकण लागी, माँ खड़ी है, असली में तो बक नहीं सकती। ना, न्यू तो के इसका परहेज थोड़ी गाली देने के, ना, फिर मैं गाली ना ना, मैं धर दूंगा, धर नारी मन्ने बेरा है। इसमें कुरकुरे है मेरे, कदे खा जावे। ले, फड़का तो कुरकुरे वाला क्या है? ले जान दे फिर, खा लेण दे, के बात होगी, आपे ल्याके देगा। हाँ, अड्डा पे तो लेण कोनी गए, कुरकुरे ले आऊंगा ये। ये उषा। राम राम भाभी। राम राम। के खाण लाग रही है? किमे कोनी, एक यो पैकेट बच रहा था और खत्म हो गए सारे। अच्छा, और लेके आऊं के, खाओ तो? ना, इब तो मैंने खा लिया, रोटी भी खा ली। और रसगुल्ले धरे थे घर में, कौन लेके आया था? वो बाबू होरी लाए थे। अच्छा, मैं तो मैंने कहूँ, मेरे भाई ने कह के ना शाम ने बर्फी मंगवा ली है। ए उषा, बर्फी का के करेगी? अपने घर ने घी धरा है, तेरे खातर हलवा बना दूंगी। ना भाभी, मन्ने हलवा पसंद कोनी, मैं तो गाजर पाक खाऊंगी, वो बना दिए। ए, म्हारे एक की तो लाडली ननद है, तू जो कहोगी वो तो बनाना ही पड़ेगा ना। वो तो मन्ने बेरा सै, घर में आके ना मेरे ठाठ बाट हो जाए जमा, जो भी कहूँ ना आगे आगे तैयार रहे। अरे भाभी, मैं न्यू कहूँ थी, यो सूट कित तै ल्याई है तू? वो तो मेरे घर ते ले आई थी मैं। घणा ही सोहणा लागे है भाभी। मैं न्यू कहूँ थी, एक मन्ने भी दवा ल्या इसा सा। चल ठीक है, तो ले लिए। और किमे? जूती भी घर ते ल्याई है के? हाँ, जूती भी घर ते लाई थी। हाँ भाभी, जब तन्ने न्यू बेरा अक तेरी ननद आवेगी, तो मेरे खातिर भी ले आंदी एक जोड़ी। ए मन्ने के बेरा था तू एकदम आ जाएगी। कोई ना भाभी, इतना मैं आड़े रहूं ना, इतने आड़े खातर दे दिए, आड़े पहर लूंगी, और फिर जाऊं ना, तो नई ल्या के दे दिए, उन्ने पहर जाऊंगी। ए है ना? बावली, पुरानी के करेगी, नई दुआ ल्याऊंगी तन्ने शाम ने। फिर ठीक सै, है ना? फिर तो दो जोड़ी लेके आऊंगी। चल ठीक है, दो जोड़ी ले ली। है ना? और किमे भी लेओगे? वो तो फिर दुकान पे जाऊंगी ना, जब ले आऊंगी। अरे भाभी, मैं न्यू कहूँ थी, इब कह ना, मेरी गुट्ठी बनवा दो। गुट्ठी? हाँ, मेरी है ना गुट्ठी, बेरा ना कित खूगी, पांदी कोनी अलमारी में। अरे हाथ सूने सूने लागे हैं। कोई ना, मैं माँ ने कह दूंगी, शाम ने चाल पड़ांगे आपां, सुनार के भी चाल पड़ांगे, बाजार में भी चाल पड़ांगे। तो फिर भाई पे पीसे दवा दिए, मैं अर माँ चले जावांगे, तम घर का काम कर लियो। या बात भी ठीक है, जिस तरह तुम्हें ठीक लगे। ले भैया, होक्का पी ले, हाँ, इतना वो रामफल आ जाएगा। राम राम बाबू। राम राम। कद आ गई है? बाबू, थमने बाहर तो फुर्सत लागे है, जो नू देखेंगे घर नै कोनी आ रहा है। एक बात बता, मैं तो ठीक सै, मन्नै तो फुर्सत लाग्गै सै कि ना लाग्गै है, के बात है? तीसरे दिन झोला ठा के आ ज्या है, एक घर बसा ले सुथरी ढाळ। बाबू, थारा सुहाण कोनी के घर नै आगी? नुए तो माँ आंदे कहण लागी, नुए थाम कहण लागे। बेटी, न्यू मेरा कहण का मतलब यो था, अक रोज जा आवे ना, उसमें ठीक कोनी लागदा थोड़ा हा। महीने 20 दिन में आवे ना, सुथरा लागे बाळक आंदा जांदा। के बाबू, महीना 20 दिन में तो आई हूँ, इसमें भी थारा सुहाण कोनी होई के? ना लाडो, इसी बात कोनी। अरे ठीक करया तू आगी, हैं, तेरा ही घर है। अच्छा न्यू बता, और तो सब ठीक ठाक सै ना उठै? हाँ बाबू, ठीक ठाक थे, जबे तो आगी मैं। बढ़िया करया, ऊपर तो त्योहार आ रहा है, और बढ़िया सा बनवा के और खा, ठीक? और क्यां खातर टेंशन ले रखी है तन्नै, मैं रह्या यार। ना बाबू, मैं क्यों टेंशन लूं? मेरा बाबू रहा, माँ रही, दो दो भाई रहे, दो दो भाभी रही। हाँ, फिर क्यां की टेंशन मन्नै? जिद्दे तो कहूँ हूँ, कोई किमे कह तो नहीं है तन्नै? ना बाबू, मेरे तो एक बोल गेला सब किमे आवे है आगे आगे। आवे क्यों कोनी, मेरी बेटी में गुण है और उन गुणां के अनुसार मंगवावा है। सही कह है बाबू, इब नू बता दे, पेंशन आगी के कोनी आई? पेंशन तो कढवाई कोनी है, बैंक में आ तो ली। तो बाबू, मैं आगी तो पेंशन भी कढवा ल्या। ये तो लाडो कढवा ल्याऊंगा, एक दो दिन तो डटती होगी, शाम नै जागी। ना बाबू, डट के जाऊंगी। तो फिर मैं ले आऊंगा पेंशन, ठीक? बाबू लिया, मेरी माँ आंदे ले लेवेगी, न्यू कहेगी ले, घर का सामान खत्म हो रहा है। आज तो मैं जाके आऊँ हूँ रामफल के साथ, ठीक? तड़कै ल्या के दूंगा। ठीक सै बाबू। फिर ले आइए तो तेरा सूट। ठीक सै, मैं मेरी काकी कन जाके आऊँ थी। हाँ, तेरी चाची कन जा आ, मैं भी एक होक्का पी ल्यूँ हूँ। मैं बाजार में जाके आऊँ, कुछ सामान सुमान मंगावा ये। ना, सामान तो सारा है घर में, के लेके आओ आप बाजार में तै? यार, सौ काम होए करे यार, हर चीज को पता दे के जाऊँ तन्नै। अच्छा, ठीक है, फिर जा। भाभी। उषा। राम राम भाभी। ठीक है उषा? ठीक सूं। ठीक सै भाई। ठीक है भाण, तेरा सुणा दे। एकली आई? के बात भाभी, गाम ना लेके आऊं? तेरा बटेऊ नै गेल ल्यान्दी। ना भाभी, उन्नै काम था घर नै, वो ना आया, मैं एकली आई सूं। अच्छा। बढ़िया, तो एकली आई तो तू बैठ यार, मैं बाजार में जाके आऊँ, कोई काम सेती। अरे भाई, तेरी बेबे आई, 2 मिनट बैठ तो जा। पहले मन्नै बाजार में काम है, वो सलटा के आण दे। अच्छा, आज बेबे तै घणा काम हो गया के? तू बैठ यार, मैं आया आधी घंटा भीतर भीतर। ठीक सै भाई, और तौळा आ जाइए, किमे खाण पीण का लेके आंदी ना। ठीक है। सुणो के श्याणा, किमे पीसे दे जाओ, थारी भाण आ रही हो तो दे दूंगी ना। और सुणाओ उषा। बैठ जा, जा। और बताओ उषा, घरां सारे ठीक ठाक? आए भाभी, ठीक ठाक थे, जब तो उन्नै छोड़ के आ गई। अर ना तो मैं भी उड़ै उन्नै दवाई बंटी देंदी रहूं। और बता, चाय बणा लाऊं? ना भाभी, चा चू कोन पींदी। नू बता दे, काकी कित सै? तेरी काकी तो मामा के जा रही है। अच्छा है भाभी। और? कद आओगी? दो चार दिन में आओगी। के बात, ठीक ठाक तो गई है ना? हाँ, ठीक ठाक ही गई है, नुए मिलण चली गई, कई दिन हो गए थे जाए। फिर ठीक सै। हाँ। मैं तो नू कहूँ थी, मैं पिछली गेड़ आई ना, जब काकी सूट देवे थी, मैं नाट गई थी, मखा काकी बैग भर गया, फिर आऊँ ना, फिर दे दिए। फिर नू बोली, अक दो तीन सूट है ना, मैं दुकान पर तै दुआ ल्याऊंगी तन्नै। अच्छा, इबे तो तू उरे डटदी होगी। हाँ भाभी, इब्बे तो डट के जाऊंगी 10-15 दिन। बस तो फिर दो चार दिन में तेरी काकी आ जा है, फिर सेती चाल के दुआ लावांगे सूट। या के बात कही तन्नै? और भरोसा भी कोनी, के बेरा के काम लिकड़ आवे, ससुराड़ की सौ बात होया करें। तू जावे ना तो बता के जाइए, मिल जाइए मेरे ते, ठीक है, एक बार। तेरे तो मिल जाऊंगी। इस भाई नै के द्वेष था, उन्नै नू देखी अक बेबे आई सै, 10-5 रुपया हाथ में धर देवे, पुण्य होया करे छोरी तै हाथ में दिया होया रुपया। उसनै बेरा था तू आ रही है, देख मेरे तै पहले ही दे गया, ले। अच्छा ही। और? बस 500 रुपये देगी भाभी? तो इब दे के 500 गया है, इब तू जा थोड़ी ना रही है, उरे है, और दे देवांगे। ठीक सै भाभी, तेरा भी काम कुम पड़ा होगा, तू काम कर ले, और मैं चालू हूँ, फिर मारूंगी चक्कर। ना उषा, न्यू क्यूकर चली जागी, थारे खातर किमे चा पाणी तो बणाई कोनी मन्नै, 2 मिनट बैठो, इबे लेके आई बणा कर। ना ना भाभी, चा ना पीऊँ, मेरी भाभी नै मटर पनीर की सब्जी बणाई थी और इबे खा के आई थी, मखा काकी नै फेट आऊँ, वा पाई ए कोनी। अच्छा। ठीक सै भाभी, चालू हूँ मैं, कर ले काम। ठीक सै, आंदी रह्या कर। ठीक सै। इसा ठाडा घर में ब्याह राख्या है, फिर भी बेरा नहीं इस छोरी की नीत इतनी माड़ी क्यों है। कोई ना, फिर भी छोरी तै दिया होया तो धर्म ए लागै है। ले उषा, 500 रुपये सैं, और किमे कमी शमी रह गई हो ना, तो बता दिए मन्नै। ना भाभी, मौज कर दी तमनै तो। ये सूट भी तेरे होंगे। इससे के समाए इस थैली में? ये रह गए थे के? चलो, याद आ गई माता रे। ए माँ, कर दे माँ नै, फिर वापस चली जाएगी, लिकड़ जाएगी। आए माँ, बस 200 रुपये। 200 थोड़े सैं के? मान का तो 1 रुपया भी बहुत होया करे सै। नीत ना डिगाया कर छोरी तू। हाँ। तेरे तै तो बढ़िया मेरी भाभी ए सै, 500 का दिया सै। ले उषा। देखिए। ए, कोई बात ना, कोई घणे दे दे, कोई थोड़े दे दे, गिला ना करया करे। तो ये के मेरे तै न्यारी सै, मन्नै दिए अर इन्नै दिए, एक ए बात सै। ना माँ, मैं इन भाभियां की बात कोन करती, मैं तो उस टीना भाभी की बात करूँ हूँ। 500 रुपये तो मान के दिए अर चार सूट बांधे, दुकान पर तै ल्याई थी दिवा के नै। आए उषा, तू टीना धोरै भी पूछ गी? छोरी, तन्नै कती शर्म ना आवै के? तेरे ती उसने चार सूट दिए हैं और उनकी छोरी आओगी ना तो हमने आठ सूट देने पड़ेंगे। सोच समझ के काम करया कर किमे। आए माँ, तू तो इसी बात करे, जो मैं उनकै मांगण गई थी, उन अपनी मर्जी तै दिए सै, जब लेके आई सूं। ए रहण दे, मर्जी तै दिए। ए माँ। चार चार सूट कोई ना दिया करे सै। ए माँ, ठीक सै, क्यां तै कलेश करण लाग रही सै? कलेश के? दिए। न्यू बता, किसे ने बेरा पाटा है अगड़ पड़ोसणां ने, बस बेइज्जती कोनी होगी अपनी? आए माँ, तो ये तो इसने सोचनी चाहिए ना, या सोच राखी है, इतनी सोचै ना तो सारे काम ठीक हो जा। ए माँ, कोई बात नहीं। ए ठीक सै बेटी, मैं भी न्यूए तेज बोलण लाग रही हूँ, मेरा भी दिमाग चाल जा है, बीपी हाई हो जा मेरा भी। ठीक सै माँ, तू याड़ै बीपी हाई करे जाइए, इतणै मेरी बस लिकड़ जागी, फिर मैं कल न जाऊंगी। ए माँ, ठीक सै, इब क्यां तै कलेश करण लाग रही सै, चल छोड़ आवां। ना, मैं तो आपे चली जाऊंगी। आपे कुकर चली जागी, बोझ कितना तेरे धोरै। भाभी, मन्नै बेरा हड्ड का। ठीक सै माँ, राम राम। ठीक सै, जा। जाके फोन कर दूंगी मैं। ठीक सै, ध्यान तै जाइए। ठीक सै। हद होगी छोरी में तो। माँ, कहनी तो नहीं चाहिए, लेकिन इसने गलत करया उस धोरै सूट लेकर। के करां इब, हैं? नकटी हो रही है तो मानने भी कोनी। कोई बात नहीं बेटी, वो आए बात सै, यो भार तो अपणे पै, आपां नै तारणा है। उनकी छोरी आओगी, ए माँ, भार तारण की कोई बात कोनी, पर नू तो सोचना चाहिए, नू किसे पै लिया ना करे, वा के अपणा परिवार में लागै है, पड़ोस में सै। ए बेबे, कोई ना, क्यों लड़ाई करां आपां उस खातर? ठीक है, ठीक, कर लियो काम, चाले। हाय बेबे, चाल पड़ी? हाँ भाई, जाऊँ मैं तो। फिर के बात है? बाबू कोन था, माँ कोन थी, को छोड़ आंदा अड्डे तै? भाई, छोड़ तो आंदे, मैं तो घर नै एक काम आई थी और फिर माँ आगे कह भी ना सकी, मैं तो शर्म सी आवै थी मन्नै तो। इसा के काम था बाहण, फिर मन्नै बता तू। तेरा भाई रहा। मन्नै है ना, घणी करड़ी आट लाग रही 10,000 रुपया की। क्या में लाग गई, के बात होगी? भाई, बस तेरे जीजे नै जरूरत थी, वो नू बोल्या किमे। तो बेबे, इसा माड़ा मन तै क्यों बोल रहा है? तेरा भाई जीवै है इब्बे, मैं दूंगा तन्नै 10,000 रुपये। भाई, रुपये तो तू दे देगा, फिर कदे माँ रोला करे, उन आगे ना बताइए। इसी बात करै उषा, पागल सूं के मैं उननै बताऊंगा? या बात तेरे मेरे बीच में रहेगी, ठीक? भाई, पागल की बात कोनी, के बेरा के सोचेगी माँ। और एक बात बता, हारी मजबूरी में रिश्तेदार रिश्तेदार कै काम नहीं आवैगा, फिर इसे रुपयां नै धर के चाटांगे। या बात तो ठीक है भाई। आज तन्नै जरूरत सै, तू ले जा, तड़कै मन्नै जरूरत होगी, मैं तेरे पै मांग लूंगा, के बात होगी? सही है भाई। और ले बेबे, मन्नै तो है ना बाबू पै लिए थे, मखा एक अड्डे पै दुकान कर लेंगे। ले। कोई ना भाई। 12,000 रुपये। पीसे होण दे ना, मैं उल्टे पुचा दूंगी। किसी बात करे है, आराम तै तेरा काम चला, अर चाल तन्नै मैं छोड़ के आऊंगा। नू भुंडा लग ग्या करे, नू कह देंगे पड़ोसी पड़ोसी, एकली चाल पड़ी छोरी। ठीक सै। ले भाई। मन्नै दे पकड़ा सामान, अर रुपये ढंग तै घाल दिए। ठीक। ठीक सै, आजा। ये छोरी नै बेइज्जती करवाण में कोई कसर नहीं छोड़ राखी जमा। अरे किस तरह बाजै है, के हो गया ये भाई? के बाजूं सूं? या टींगरी उस साकी वाली बहू पै भी चार सूट ले आई, बता। हैं? लेण देण की कोई कसर छोड़ां सैं के? अच्छा, जिद्दे वा मन्नै न्यू कह थी अक मैं मेरी चाची कै जा आऊं। हैं? ल्यावण खातर गई थी फेर वा। वा किसी चाची कन जा थी, बेरा ए सै, बेरा कोनी छोरी की नीत इतनी माड़ी क्यों सै, हैं? अर अपणे तो बहू भी भली ए सै, आंगली टेक सूट पड़वा के दे सै उसके। अर मैं भी है ना इन बहुआं तै लुकमा, उसती छोटी मोटी जो भी उसनै चीज चाहिए ना, पूछ ल्यूं सूं, वे सारी देवां सां। फिर भी कोनी भरणा मारया, हैं? पड़ोसियां जा जाके मांग लिया हुआ है, ये कोई मतलब होया, हैं? घर तै थोड़ा मिले है के उसनै? वाए बात सै, जिसकी नीत माड़ी हो ना स्याणा, उसनै चाहे कितना ही दे जाओ, भरे कोनी। एक बात बता, तू उसकी माँ है, तेरा फर्ज है यो समझावण का, अक भाई कित्ते लेणा है, कित्ते देणा है। स्याणा, न्यू बताओ, मैं के उसनै या शिक्षा दूं, अक तू गाम में फिर जा बेबे, अर जा मांग ल्या सूट? देख ले, आडी बात करे है बीबी। अरे कम तै कम धोरै बैठे तो इसी बताया करे जिसका ओड़ पेड़ हो, हैं? ए भगवान, तो थम ही कहण लाग रहे सो शिक्षा, शिक्षा देण में मैं उसनै कसर ना छोड़ती, ठीक सै? ये तेरे लक्षण काम कर रहे हैं, लक्षण दे उसनै ढंग सिर के। मैं तो सारी हाण या शिक्षा दिया करूं, अपणे घरां है ना, थोड़ा हो ना, तो थोड़ा में खा के न पेट भर ले, फिर दूसरां नै न्यू कहवै, अक हाँ, हम छिक रहे सां। फिर करूं के, बेरा कोनी, कड़ै तै न्यारी उतरी आई या तो, इसी तो बहू भी कोनी, ना छोरे अपणे, या ए न्यारी अवतार उतरी सै। तीसरे दिन तो आड़ै आ जाए लेके बैग। क्यों? उड़ै घर क्यों बसावै ना? मन्नै तो इसा लागै है, उस बटेऊ की मानती कोनी है, आड़ै राखै है नी, इसी उड़ै राख दी होगी। मन्नै तो या बात भी पूछी थी, न्यू बोली, "माँ, तू तो सिर पर चढ़ जा, तू तो मन्नै देख के राजी कोनी।" अर वो तो है ना, बटेऊ भला है, अपनी शर्म बरत रहा है, ठीक है, नहीं तो इसनै काट के दाब दे वो। के करां इब, हैं? न्यू कहा करै, नरभाग आ जा अर जाम जा, दोनों ही भुगतणे पड़या करैं सैं। भुगत्या करैं, ढंग की हो उसनै, ठीक है, लेकिन ये कमी तेरी है, तू उसनै कह नै तो मानैगी वा। हाँ। कहे तो कोनी तू। कहण नै मैं कोई कसर ना छोड़ूं, अर मन्नै जाम राखी सै, भूंडी भी ना लागै, ठीक सै। भूंडी मन्नै भी कोन लागै, लेकिन वा रोज रोज आवै है ना, अच्छा कोन लगदा यो। ये तो बहू किमे कोन कह, मैं तो घणी सुणा दूं, फिर भी या मधु समझदार सै, न्यू कह दे, माँ ना कह्या करै, छोरी तो बाहण बेटी तो आया ही करैं सैं घरां। राम राम काका। राम राम भाई, ठीक सै? हाँ काका, ठीक सूं। थम भी ठीक सो? हाँ, ठीक सां हम तो सारे। और थारे घर ठीक ठाक सैं, तेरे सासरे में सारे? हाँ काका, जमा दाऊं ठीक थे। किंघे जाओ थे फिर? अड्डा कान जाके आऊँ था भाई मैं तो। हाँ काका, अड्डा कान के लेण जाओ? चीज ले आओगे के? मैं तो भाई न्यू ही जाके आऊँ था अड्डा कान ही। किमे कोन लेंदा, हांड आऊँ थोड़ी बहुत बाहर। सही है काका, न्यू भी देख लिया करो, छोरी आई है, किमे खाण पीण का ले आओ। ये के खाओगी, न्यू बता तू। वो ले आइए, जूस बनवा के ले आइए इब तो। अर शाम नै बता दूंगी के खाणा है मन्नै। ठीक सै, वो तो न्यू बता तू, इतने दिन में क्यों आई भाई? बहुत दिन में आई है। ले काका, थम घर तै बाहर लिकड़ो तो बेरा लागै। मैं तो महीना में दो तीन चक्कर मार जाऊं सूं। भाई, मन्नै तो देखी कोन तू आओ, थारा भीतर बड़ी रह फिर। ना काका, इसी बात तो कोनी। मैं जब आऊं ना, काकी ताइयां नै और काके ताऊआं नै सब नै फेट के आऊं सूं। थामे बेरा ना कित सोए जाओ हो। मन्नै कोन मिली होगी ले, ये तो रुक दी होगी। रुक के तो जाऊंगी काका, और फिर के बेरा, ससुराल का काम है, के बेरा कद बुलावा भेज दे, जाणा पड़े मन्नै तो। बात तो सही है, फिर घर कानी आ जी भाई, किमे तेरी काकी धोरै किमे सूट साट एक आधा बंधवाऊंगा। ना काका, उसका भरोसा कोनी, मैं तो न्यू कहूँ, मेरे तै तो इब्बे दे दो जो कुछ देणा हो थमनै। ये घर कानी आ जी, फिर के बात होगी? काका, इतना टाइम कोनी मेरे धोरै घर नै आण खातर। भाई ना टेम सै तो इसे फिर। मेरी काकी घर नै पाओगी के? हाँ, घर ही पाओगी, ले। ये माँ नै कह्या अक सूट के देओ हो। हे भगवान भाई, ले, सूट के और न्यारे ले ले तू, तेरा मनपसंद का लिया जा। तो 1000 का तो सूटे सूट आओगा काका, क्यों बढ़ाण लाग रहे सो? इतने मेरे धोरै कोनी, घर तै ल्याया कोन, इतने ले रहा था, इतने 1000 रुपया में काम चला लिए। ठीक सै, इनमें माँ के साध लूंगी मैं। ओ काका, एक बात कहूँ के, बाजार में तो बाद में चला जाइए, जूस वाला आ रहा है, पहला जूस प्या जाऊँ ना। आ जा भाई, पहले तन्नै गंडा का जूस प्याऊंगा, आ जा। बता। भाभी, राम राम। राम राम। ठीक सै? मैं तो ठीक सूं, तेरी बता। मैं भी ठीक हूँ भाभी। वो अचानक बताई भी कोन तन्नै, अड्डे पर लेण आ जाते हम। ए भाभी, आ गई मैं, और मेरा जी कर रहा था मिलण नै, फिर आ गई मैं तो। चलो बढ़िया बात सै, आ गई तो। आ जा, चाय पाणी पी ले। आए भाभी, चाय पाणी तो ठीक सै, घर में कोई भी कोन दिखदा, तू एकली ए काम करण लाग रही सै। ए, मैं तो ज्यादा लाग रही थी, वा के नाम सै उसका, प्रीति की आसंग कोनी, वा लेट गई। भाभी, आसंग कोनी, अक ओडा लेके पड़ी सै। नहीं, कई दिन हो गए, इसकी आसंग रहती है कोनी, इसी तो कोई बात कोनी। भाभी, मैं तो पीछे आई थी, जब भी कहण नै होई थी, एकली ना काम कै लागी रहा कर, उन्नै गेली लगवाया कर काम कै, तू तो माड़ी होंदी जा है, अर वा ठाडी होंदी जा है, किमे समझा कर। हाँ, या बात तो ठीक है, कई दिन हो गए, न्यू ए कह मेरी आसंग कोनी अर लेट जा है। भाभी, थारा तो ध्यान में आवे कोनी, फिर मन्नै तो थारा ख्याल रखणा ही पड़ेगा। नहीं तो मैं भी सोचूंगी इस बारे में, कई दिन हो गए आसंग कोनी, आसंग कोनी करदी नै, और दवाई भी ल्याओ सै, के दवाई असर ही कोनी करदी उसकै। भाभी, एक छोटी सी बात सोची के? दवाई असर जब करेगी ना, जब उसकै कुछ हो रहा हो। उसकै कुछ हो कोनी रहा, जब दवाई कोन लागदी। और मैं तो न्यू कहूँ, बराबर नी सै, बराबर का काम लिया कर, ना तो सर पर बैठ के कल नाचेगी वा थारे। ना, ये बात तो मेरे दिमाग में ना आई थी, तन्ने ए घाली सै। सोचूंगी इस बारे में मैं। ठीक सै, आ जा, चाय पाणी पी ले। ठीक सै। सारी इकट्ठी हो जाएगी तो। भाभी। उषा। सारा दिन काम कै लागी रह है, एक आधी बार ठाली भी बैठ जाया कर। एक काम तो करना ही पड़े है। काम तो करना पड़े है। वा मधु भाभी है, नीचे बैठी है जमा निचली, एक काम कै भी टोला कोन लगांदी। और मैं तो तन्नै जब भी देखूं ना, काम कै ही लागी रह है तू तो। ए, काम तो वा भी करे है, फिर तन्नै बेरा है, उसकी तो इसी आसंग रह है। आसंग रह है? क्या हो रहा है उसकै? इब गटागट मेरे गेल दूध पीगी, जब आसंग कित गई थी? इतनी ना सोच्या कर किसे का बारे में कि मैं कोनी लेणा देणा इनमें, ठीक सै? कोई ना उषा, के बात होगी? उसने करया, मन्ने करया, के बात है? एक ए बात क्यूकर है भाभी, बराबर नहीं है तेरी? बराबर का काम लेवेगी ना, जब ए ठीक रहेगा, और ना तो कल सब क्यां पे कब्जा करके बैठ जाएगी। हाँ ए उषा, या बात तो तू सही कहे है, या बात तो मैंने सोची ना थी। ए भाभी, मैं तो थारा भलाई के बारे में सोचूं हूँ, थमने ना सोची तो मन्ने सोच ली। ए, बढ़िया करया तन्ने सोच ली तो। मेरे तो दिमाग में बात आवे कोनी, सारा दिन काम के लागी रहूं हूँ, दिमाग कित आंदी ये बात। मैं तो नू कहूँ भाभी, एक तो तन्ने देख, अर एक उसने देख, वा तो खागड़ी सी हो रही है, अर तू डिकड़ा बरगी होंदी जा सै। ख्याल राख्या कर अपना, ये काम तो नू के नू रह जाएंगे, आड़े धरे के धरे ए। सही कहा बात तो। माँ भी उसने किमे काम की ना कह, मेरे गेल लागी रह माँ भी। माँ क्यों कहेगी? तू काम करण वाली जो है, नौकरानी बना कर राखा तन्ने इस घर में, बेरा है के इस बात का? सही कह, घेर का ही मैं करके आऊँ हूँ, घर का ही मैं करूँ हूँ, बाहर का ही मैं करूँ हूँ। के बात है? नू बता, इब तो तेरा बालक सीलक भी कोनी, तेरे बालक सीलक खन्ने हो, दोनों इब तो बराबर सो। हाँ उषा, सही कह है। चल कोई ना, तन्ने मेरे ते समझा दिया तो बढ़िया करया। इब मैं भी जो वा काम करेगी, वो ही मैं करूंगी। ए मैं क्यों करूँ फालतू काम? समझा तो के दई, मैं तो नू सोचूं इस घर में रोला ना होवे, फिर नू देख्या भी तो कोनी जांदा। एक तो सारा दिन काम का लागी रह, और एक नू महारानिया की तरह बैठी रह। मेरे पे तो ना देख्या गया भाभी यू काम। चल कोई बात नहीं, तन्ने मेरे ते समझा दी ना, कर लूंगी मैं हैंडल। नाले अगर भड़क भड़क बता दिया। ठीक सै, आ जा, आपे तोड़ लेगी। चल पड़ी रहने दे, फिर अपन के करना। उड़ जा, हवा हुआ आगी तो। राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ, मैं ठीक सूं माँ। तू कोई आगी? बस इब थोड़ी देर पहला आई थी माँ, तू तो पाई कोनी। भाभी नू बोली अक माँ तो घेर में जा रही सै। फिर के बात होगी? मैं के बता और किते जा रही थी, काम लाग रही थी बेटी, आड़े संगवा दिया यू। आई माँ, तू काम तो लाग रही सै, तो भाभी अर के करेंगी फिर? ये तो वे भी कर ले सै बेटी, रल मिल के काम कर ल्यां सां। दोनों जणी आराम तै बैठी थी महारानियां की तरियां, और तू याड़े गोबर में गोबर हो रही सै। के बात माँ, तेरे आराम करण के दिन सै, और तू काम करदी फिरे है। ये तो के बात होगी, वे भी टाबर सै डासर, घर का काम करके साथ आराम कर लिया तो के बिजली पड़गी बता? माँ, बालक कोन रह रही वो, ब्याह थ्या के दूसरा घर ना आ रही, सही बनू भी देख ले। जब तो नू कह्या करदी, ना बेटी, तेरे भाइया का ब्याह होण दे, ठाठ तै रह्या करूंगी। यू ठाठ सै के तेरा? ये के करूँ तो, इब उनने ये काम करने कोनी आवे। क्यों कोन करने आवे माँ? इब सारी उम्र तू ए करेगी, सिखा दे उन्हें, ना करना आंदा तो। अरे बेटी, सीख लेंगी, सारी उम्र पड़ी, मैं जीऊँ हूँ इतना करूँ सूं, पाछा अपना आपे संभालेंगी। हाँ माँ, सही कह है, जिसा इब संभाला है, इसा ही पाछा तो संभालेंगी। मैं तो नू कहूँ, पाछा तो बदनामी और बंधवावेंगी थारी। अरे माँ, मैं तो तन्ने नू कहूँ सूं, टाइम सै, संभाल ले। और देखिए, इसा ही घेर रह्या करदा, इसा सुथरा चमक्या करदा, न्यारा ही दिख्या करदा, अक म्हारा घेर सै। इब तेरे गोड्यां में दर्द के रहन लग गया, जमा ही कूड़ा खाना बना दिया हमने यो। या बात तो बेटी तू सही कहो है जमा। घेर ने भी मैं तो इसा रख्या करती, जमा बाहर ही झाड़ी काढ़ के ना आड़े का सारा आड़ंगा सामर के, देखिए घास भूस, मन्ने तो कद्दे ना छोड़्या। फिर करूँ के, इब मेरे गोड्यां तो चाल्या हाल्या इसा जा कोनी, और वे घेर में इसा आके देखे कोनी बेटी, करूँ भी के। मैं नू बोली माँ कने, मैं कहा, भाभी माँ कित जा रही है? नू बोली, घेर में जा रही सै। मैं कहा, भाभी, थम तो आड़े बैठी, वा घेर में के करण जा रही? बोला, उसका के बिगड़ रहा है, कर लेगी काम। न्यू बोली? और के? मेरे तो जब जूं झल आई अक मेरी माँ बाबत बताइए नू कहवे सै। कम तो कम नू तो सोचनी चाहिए, म्हारी सासू सै, मेरे आगे तो जमा सुथरी बोले है। माँ, तू ए बेटी समझ रही सै उन्हें, वा सासू ना समझ रही तन्ने। तन्ने तो नू लगा रही है, कोई नौकरानी सै, करी जागी आगा आगा काम। अच्छा। चाल माँ। ये पाछा फिर मैं तन्ने कही तो बात सही है। अरे। के बात बेबे, तू किते की महारानी लाग रही के? 24 घंटे इस खटोली पे बैठी रह, उठ के काम कोनी करा जांदा तेरे पे? अच्छा, काम तो करके बैठी थी सारा। के काम करे तन्ने, नू बता दे मन्ने एक बार। सबेर की मैं लाग रही हूँ, फिर उन हो रही एकली, तन्ने तो जमा ए ना दिखता। फिर तन्ने करे, मन्ने करे, एक ही तो बात है। एक बात किस तरह सै? दो शरीर सैं अपने, एक सै कोए? ओहो। ओहो ना करे, उठ कर ना काम का लाग ले। अरे नौकरानी कोन लाग रही मैं, इतना गा हांडी जांगी। सवेरे सारा काम मन्ने करे। ये रोला मचा रख्या है, के हो गया भाभी? देवर, समझा ले ना तेरी बन्नो ने, काम का हाथ कोन लगांदी। के कहण लाग रही भाभी? जी, सारा काम करके बैठी थी मैं। किमे काम कोनी कर रही, सबेर की इस खटोली में पड़ी है। ले जब नू कह दे, मेरे तो आसंग कोनी, मेरे तो नू हो रहा, फलाना हो रहा, ढिकड़ा हो रहा है। के गोली लाग रही तेरे? झूठ बोले हैं, काम करके तो बैठी होंगी मैं। तो या झूठ बोलेगी के? देवर, काम चबत दी डोंडरे कर रही सै। अच्छा, मैं हाँ, मैं बताऊं तन्नै असली बात। झूठ बोले हैं। पहले तो मैं घेर का करके आई थी, फिर मैंने सारा घर का काम करके फिर बैठी थी मैं। तो भाभी झूठ क्यों बोलेगी? और मैं झूठ बोलूं के? ना देवर, नू बता तू, जै ये घेर का काम करके आई है, तो उड़ै माँ के करण गई सै? माँ तो काकी कानी जा रही है। काकी कानी कोनी जा रही, मेरे तै कह के नै गई सै, घेर में जाऊं सूं। झूठी किते की तू। क्यों झूठ बोलण लाग रही है? जबान ना लड़ा, नहीं जीभ नै काट के हाथ में दे दूंगी। ये क्या हो रहा है? झूठ बोले है। माँ, कड़ै जा रही थी तू? घेर में जा रही थी मैं तो। या नू कह काकी धोरै बत्ते फोड़न जा रही सै, देख ले तेरे बारे में के के कह है। हाँ, यो ए काम सै मन्नै तो, काम तो थमनै कोनी, दोनू जणी लड़न लाग रही कोड पर की। माँ, मैं ठीक कहूँ थी तन्नै, इन पै काम लिया कर, ना ठाली रहवेंगी तो ये नुए घुलेंगी। आई गिरगिट, के कहण लाग रही है तू? थोड़ी देर पहला तो नू कहवै थी, भाभी तू एकली काम का लागी रह है, प्रीति तो किमे काम ए ना करदी, अर इब पलटी खागी। मेरे ते भी नुए कह थी कि है ना मधु किमे काम ना करती, तू ही सारा दिन काम लागी रहे, बात ठाडी हो रही है। ए, बेरा लाग गया, पाणी तो कड़ै मरण लाग रहा सै। रहण द्यो, कहो तो थम थी अक माँ किमे काम ना करदी। ए माँ, तेरी सूं भाई, जब मन्नै कही हो तो इसी बात, या झूठ बोलै तेरी छोरी है फिर तो। माँ, इसने सिखाया था म्हारे ते। मेरे ते भी इसने कही थी। मन्नै के झूठ बोलती, घर में काम करया करो। करण लाग रही ना, तू करके जा सै काम म्हारा। या न्यू कह थी, वे बहू काम ना करदी माँ, सारा काम तो करवा है। बस तो या एक की दो भिड़ाण लाग रही सै जबकि। के हो रहा है? या तेरी बेबे, अड़ै घर पड़वाण आ रही सै अपणा। के हो गई बे? मन्नै क्या में घर पड़वा दिया? मेरे आगे तो इसकी लावै सै, इसके आगे मेरी लगावै सै, माँ आगे भी नू कह तेरी बहू काम ना करदी, कोई मतलब होया यो? तो भाई काम ना करेंगी तो कहना तो पड़ेगा। के काम कोनी करती बेबे? उल्टी बात करण लाग रही तू। डट जा तू, इब तेरी चोरी पकड़ी गई, क्या बोलण लाग रही, भी जबान लड़ावै तू। ये करण आई थी के अड़ै? कम तै कम नू तो सोच ले, भाभी सै। राम राम जी। राम राम जी, राम राम। राम राम साहब, ठीक सो? हाँ, ठीक ठाक। के बखेड़ा कर रखा है यो? बखेड़ा के होता साहब, मैं तो इब आया था, 10 मिनट भी कोनी हुए मन्नै तो आए। समझ में कोनी आंदा जी, म्हारै तो घर में सारा दिन कलेश है। तब तो सुथरी समझ में आ जाएगी। सुथरी समझ में आ जाएगी? हाँ। के कहण लाग रहे? बढ़िया कहण लाग रहा हूँ। जिस तरह म्हारै आ रही ना, न्यू थारै आ जाएगी। मतलब? के बात होगी साहब? म्हारे घर आळां तै तो घुळ्या करती है। अड़ोसी पड़ोसियां के लिए भी सींग फंसाई खड़ी रहे है। बेबे। हाँ, और तीसरा दिन आड़ै के काढ रख्या है थारै? घणा दिन हो रहा थारै। छान पसो ना सूखे सै के? तो म्हारा घर सै, आ भी ना सकती के मैं? तू तो चुप रह। ना साहब, धन की के बात होगी इसमें? बाळक सै इस घर की, ले और रपिये रापिये तो कोई बात कोनी, ले जा। अच्छा, रपिये? रपिया तक तो जी बात ठीक थी, इब या घुलवाण भी लाग गई आपस में, यो देखो ना, इसनै अनदेखा किस तरह कर सको सो? फिर रपिये भी लेगी है तो कोए काम तै लेगी है। हाँ, मेरे पै लेके गई, जब इसने नू कही थी कि ना मैं थारै दिक्कत हो रही है। भाई विक्की, या बात तो मेरे तै कही थी इसने, और 10,000 रुपये लेके गई मेरे पे। तो थमने या बात म्हारे ती तो बताणी थी। अच्छा, इब मैं तन्नै पर्चा बणा के देऊंगा, भाण भाई का सौ लेणा देणा होवै है। मेरे तै तो भाई झूठ नू कह थी, मन्नै घरां काम सै, जरूरी चाहिए रपिये। साहब, आप बीमार होए थे? मैं? ना, हम तो छोरी। मेरी याद मत कदे, बीमार आया कोनी हूँ। अरे साची बता दे, साची बता दे। अरे तू मेरे तै नू कह थी रे भाई कि, हैं? कि भाई तेरा सीधा बीमार हो गया है। तो भाई बुखार था इसकै, डॉक्टर कै लेके गई। अरे के हो गया? रे झूठी लुगाई, तू मेरे कद डॉक्टर कै लेगी रे? तो थारा बुखार होया था, दवाई कोनी ल्याई थी तू अपनी? झूठ भी बोले। और मार इसके, बिघन की जड़ याए है। बटेऊ के मुंह पर झूठ बोलने लाग रही है। आए छोरी, इस घर में यो जूत बजवा की अब्बल मजा आया के तन्नै, हैं? ब्याह दी, थ्या दी, आगला का घर क्यों बसावै ना सुथरी ढाळ, क्यों उजाड़न लाग रही है, जिंदगी में बाटे मारे। बाबू, क्यां का बसावैगी? बटेऊ कहण लाग रहा है, लोग उठै तो रोटी भी कोनी खाण देती किसे नै। ये यार झोला ठा के भाग गया हुआ है। तो उठै के रोटी खाण देती, जब इसनै हामी है ना सुहाई घर में, म्हारा जूत बजवा दिया सासू बहुआं का। अरे एक बात बता दे, के बात है? तेरा भाई का बस्ता तन्नै बढ़िया कोनी लगता था के? यो खांदा कमांदा तन्नै अच्छा कोनी लगता के? हैं? ना, ना। भाई, मन्नै तो दुकान खातर बाबू पै लिए थे 10,000, वे भी ले गया। अर जी एक बात और बता दूं, चोरी करना तो इसकी खास आदत है। ए बेबे। हाँ, म्हारा पड़ोसियां की गोष्ठी ताई ना छोड़े इसने। ये संस्कार दिए थे के तेरे ताई? लजा दिए इसने तो जमाई। तेरे कारण नीचा देखना पड़ रहा है मन्नै। लेण देण की तो कोई बात कोनी थी, छोरी घर नै लिया कर भाई अपणे माँ बापां पे, पर इसा काम भी करे तू, मन्नै तो बहुत बड़ा अचंभा हो रहा है भाई छोरी तेरे ऊपर। बेटी, बिना बुलाए आओगी ना तो इसी ए बनेगी तेरे में, ठीक? और तेरे कारण म्हारे भी धक्के लागेंगे इस घर तै। बे के है बाबू, आगे आगे देखिए, गाम में बेइज्जती कोनी होगी जब सबनै बेरा पाटेगा कि ये इतिहास रचण लाग रही है या। ना, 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 आगे इसी गलती कोनी करूँ, समझ में आ गई मेरे। थम बुलाओगे। आगे गलती होवे कोनी, तो अपणा आड़े रहिए। आड़े? हाँ। ये आड़े? और के? हम ही कोनी रखां जी। साहब, किसी बात करो, पड़े रहिए। तो तीसरे दिन भाड़ा भी क्यों लगावै? ना, आगे तो कोनी आऊँ। अगर कहोगे ना, उसे दिन आ जाऊंगी, और ना तो मैं आऊंगी कोनी आड़े। मेरी बात सुनो बे, देख, ब्याह दी थ्या दी, घर बार बढ़िया मिल रहा है, रिश्तेदार बढ़िया मिल रहा है, कम तै कम नू तो सोच ले, अरे तन्ने सूती ने बैठाण दे कोनी, काम का तेरे पे इतना दबाव कोनी देते, चार आदमी की रोटी पोणी पड़े, उसमें तेरा जोर पड़ा रहे, क्यों भाई? ना भाई, आगे तै काम भी सारा करूंगी और इनका कह्या भी मानूंगी। काम भी सारा करूंगी, न्यू कह्या करे बड़े बुड्ढे, जिस घर में बड़े बुड्ढे वास हो ना, वो घर बढ़िया रहे। और बढ़िया इनके तो माँ और बाबू के तो हाथ पैर धो धो के पीने चाहिए तन्ने। या तो समझ में कोनी आ रही इसके, या समझ में आ जाए तो अच्छी ढाल घर बसा ले। तू एक बात बता मन्ने, ये दोनों रही, कल ने ये जो हरकत तू करण लाग रही है, अगर ये करेंगी तो मेरा स्वभाव का बेरा तन्ने किसा है। सही कहा भाई। और फिर यो वो हरकत कर देता तो बटेऊ, फिर तो 2 मिनट में खड़ी हो जाती है, आके हाथ ठा दिया भाई मेरे ऊपर। देख भाई, मुंह सुजा रखा मेरा मार मार के। बसा ले अपना घर, फायदा में रहेगी छोरी, मत ना उजाड़े। ठीक सै भाई, मैं अपनी तैयारी करूँ, जाऊँ मैं तो। जाऊँ मैं तो। आजा, मैं बैग पैक करूंगी तेरा, एक आधा सूट घाल दूं तेरे। हाँ, मैं हाथ जोड़ के मानता हूँ। देखो, गलती तो मेरी भी रही सै, अगर मैं थारे तै बात कोनी करया करता, अर या आ जाया करती, ठीक सै, इसका मन करया जित घर में चली गई, अर मन्ने कदे इसी बात इस ताहीं कही कोनी। हाँ, न्यू जरूर कही, किसा के तरह सोना सुरता स्यान पे, हैं, न्यू कहा करती, बोले, "छोरी का तो वो है सपी है रे।" तो जी, मैं भी गलती मानना चाहती। कोई बात नहीं साहब, बूढ़े बच्चे हो जाए तो बैठो तुम, माँ। बैठो, चा पाणी बना दो बटेऊ खातर। दिक्कत नहीं।